नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव, जय माता दी सबके। आपके छोट भाई सत्यम वर्मा है। जैसे जितना भी भोजपुरी सुनवैया सुनता समाज रूपी लोग बा सबके गोड़ पे गोड़ लगातनी। तो रउआ सब सत्यम वर्मा ऑफिशियल की जे तरह से प्यार देतानी वैसे ही प्यार दुलार आशीर्वाद देत रही। तो आज हमनी के वीडियो बनावे की है उद्देश्य बा कि हमनी के साथ में भाई बैठल बाड़े त इनकरा से कुछ पूछल जाओ कुछ इंटरव्यू में कि कितना भैया के गाना भइल बा, टोटल डिटेल्स पूछल जाओ। तो सबसे पहला भैया राहुल स्वागत बा सत्यम वर्मा ऑफिशियल में। सबसे पहले भैया के चैनल के माध्यम से सब भैया नमस्कार। तो भैया सबसे पहले अपन परिचय दे दें कि रउआ कहाँ के रहे वाला बानी और ये कितना अभी तक मने का भइल बा, गाना कितना भइल बा, पहले परिचय दे दी, परिचय बता दी। हमारा नाम सिंगर धर्मेंद्र चक्रवर्ती, जिला सीतापुर, चालारी घाट। भैया सबसे पहला रउआ से सवाल ई बा कि मने राउत कितना अभी तक गाना आइल बा और कौन कौन कंपनी से आइल बा? हमारा अभी तक लिए मतलब 30-35 गाना आ चुकल बाटे, जिसमें कि रियाज फिल्म से भी आइल बाटे, ये गाना निषाद फिल्म से भी आइल बाटे। बाकी अपन एगो पर्सनल चैनल बा सिंगर धर्मेंद्र चक्रवर्ती ऑफिशियल। ता सबसे आपसे पूछल चाहतनी भैया कि मने राउर जे स्टार्टिंग बा मने भोजपुरी में क्वेश्चन मन पहले से केकरा की देख के भोजपुरी में कदम रखनी जो जरूर ऐसे हम मतलब पढ़ाई करते रही तो हम भोजपुरी मतलब नया नया गाना सुनी, हमरो मन रहा कि मतलब कि हम एक सिंगर बनी। हाँ, तो मतलब ऐसे मतलब पढ़ाई लिखाई जब खत्म हो गया बाद पढ़ाई छोड़ने के बाद फिर जाके हम मतलब सिंगिंग स्टार्ट करी। तो भैया रउआ से ई पूछल चाहतनी कि मने राहुल अभी तक मार्केट में कोनो गाना हिट भइल बा जो 5,000 10,000 गई? नहीं, 5,000 हमारे एक गाना 12-13,000 व्यू गइल बाटे। अच्छा निषाद फिल्म ऑफिशियल से। तो गनवा कैसन रहे मने और ये उ गनवा अगर आपकी याद पता होगी याद होगी तो जरूर मुखड़ा एगो सुना दी पब्लिक की। सुनिए बलम जी बाती मोहरा मानी, जल्दी से गाड़ी धोके आई राजधानी। सुनिए बलम जी बाती रउआ मानी, जल्दी से गाड़ी धोके आई राजधानी। ना तो चढ़ली जवनिया नीलाम हो जाई, गाड़ी धोके अइब ना बोलमुआ, गाड़ी धोके अइब ना बोलमुआ, छेदा जाम हो जाई। गाड़ी धोके अइब ना बोलमुआ, छेदा जाम हो जाई। क्या बात बा, बहुत ही नीमन गाना बा भैया गोले वाले, बहुत ही अच्छा लगा। तो रउआ सब रिया फिल्म्स के माध्यम से भैया के गाना सुन सकतानी। तो भैया कहतनी कि राउर अभी तक ले मैक्सिमम कितना गाना मने रहो गईनी? अभी तक तमाम मतलब कि 35-36 गाना हो गए। अच्छा ई बात बा। तो लेटेस्ट में आपसे पूछना चाहतनी कि मने स्टार्टिंग में रउआ कौन स्टूडियो से कौन कंपनी रहे? स्टार्टिंग में एक बार अर्पित रिकॉर्डिंग स्टूडियो बेगमपुर बहराइच, वहाँ से हमारा पहला गाना भइल। तो आपसे पूछल चाहतनी कि मने जे आपके परिवार वाला बने जे आपके घर वाला बने ता उ सब सपोर्ट करेला आपके? हमरे घर में मम्मी पापा भाई बहन सबके सपोर्ट करेला और सब लोग के इच्छा बा कि हमार लड़का मतलब बहुत बड़ा गायक बने। तो मने सबके सपोर्ट बा कि हां तो मने आगे बढ़े। मम्मी के पापा के भाई बहन के मतलब सबको सपोर्ट बाटे। हमार भाई हमार बेटा मतलब तो रउआ से पूछल चाहतनी कि राउर अभी जे लेटेस्ट में टाइम बा ता रउआ माने कितना गाना रिकॉर्ड भइल बा और कौन कौन गाना कौन कौन कंपनी से छूटे वाला बा? तो रउआ जरूर बताई। अभी मतलब कि हमारे एगो वीडियो आवे बाटे टीएफ से आवे बा, टीएफ कंपनी से। तो लेटेस्ट में अगर ये गाना आवे वाला बा राउर टीएफ म्यूजिक से तनी रउआ जरूर सुना दी। मुखड़ा मतलब कि ना गाना लीक हो जाला। अच्छा गाना लीक हो जाला ना लीक ना होला भैया, तनी सा मने ये कहीं गुलाई सुना दी, कोनो जरूर ना बा कि मने पूरा सुनावे के बा ना, काहे पब्लिक जाने तो ना। माने कहत नहीं कि अगर राउर गाना
पढ़ गई कोनो कंपनी से, ठीक ना, फिर ओकरे बाद अगर एपर इंटरव्यू के माध्यम से पब्लिक देख ली तो माने ये होला कि हाँ भाई के गाना बा, माने ये खातिर रहो से गाने में ये मौका जरूर सुना दी। ठीक बा। पिया गाल जब चूमे लागेला बढ़िया, पिया गाल जब चूमे लागेला बढ़िया, सखी होला गुदगुदी, सखी होला गुदगुदी, गड़ेला दढ़िया, सखी होला गुदगुदी, गड़ेला दढ़िया, सखी होला गुदगुदी। क्या बात है, क्या बात है। बहुत जल्द ही आप सबकी पीएफ फिल्म के माध्यम से देखे के मिली। तो हमने के ये वीडियो के मैंने इंटरव्यू के एंड करा तानी और ये बड़ा ही अच्छा लागल उनके साथ जो वर्ड यहाँ के धर्मेंद्र चक्रवर्ती जी, इनकर एक ऑफिशियल चैनल पर वो सबके यूट्यूब पे मिली सिंगर धर्मेंद्र चक्रवर्ती पर्सनल मेरे चैनल के नाम है। तो वो सब धर्मेंद्र चक्रवर्ती ऑफिशियल के सब्सक्राइब करिए एंड लाइक करिए, और भैया के बहुत ही अच्छा गाना आवे वाला बा। तो वो सब देख रहा बनी सत्यम ऑफिशियल के। तो वीडियो पे एंड करा तानी, नेक्स्ट वीडियो रो सबके बीच में जल्द ही आई। नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव, जय माता।